गेहूं आके खेतवा में कैसे झरलिया धरैली हो महीना रहे चाई तके गेहूं आके खेतवा में झरलिया धरैली हो महीना रहे चाई तके का भयो लहंगा में टूड़ा गड़ावैली हो महीना रहे चाई तके लहंगा में टूड़ा गड़ावैली हो महीना रहे चाई तके गेहुआ के खेत में झरलिया धरैली हो महीना रहे चाई तके गेहुआ के खेत में झरलिया भेटैली हो महीना रहे चाई तके लहंगा में टूड़ा गड़ावैली हो महीना रहे चाई तके लहंगा में टूड़ा गड़ावैली हो महीना रहे चाई तके पढ़े खातिर गइल रही चट्टी पाटी सनावा कोचिंग से गावत रही प्यार वाला गानावा पढ़े खातिर गइल रही चट्टी पाटी सनावा ओनिए से गावत रही प्यार वाला गानावा कैसे अब बतावा ए मिथिलेश वाड आ मनोज वाड आ अर्जुनवा तोहरे गावे के न हो हमनी के भेज देलक एक कोस हो रहा का बारे आया कोने दोसरे हो रहा छोलता मारी एकरा के मारी तो अपने भेड़ा में रहता रह अपना टिकोड़ हवा के ए राजू बाबा बतावा हो रहा के दिन में उठी कोढ़ा के फेरा में अर्जुनवा पड़ल बा अपना टिकोड़ हवा के आर चटनी चटैली हो महीना रहे चाई तके लहंगा में टूड़ा गड़ावैली हो महीना रहे चाई तके लहंगा में टूड़ा गड़ावैली हो महीना रहे चाई तके पिके करता गाए में छेड़खानी जवानी पर कौना कमक ए दिवेश बाबा बाबा हो पी के करता छेड़खानी हो जवानी एकर कौना काम के जेने तेने लागल बाटे लहंगा में दगिया और अर्जुन मनोज से बुझैले बिया योगिया जेने तेने लागल बाटे लहंगा में दगिया और अर्जुन मनोज से बुझैले बिया योगिया एकरे फेरा में अब महेशवा टीपी सिंह के क्लिनिक छोड़ के एकरा कोचिंग सेंटर में पहुंच जाला अच्छा हमेशा फेरा में रहला कि केने ना केने सुई दे दी